कि सतीश जैन जी खुद डायरेक्टर है, लेकिन एक डायरेक्टर ला डायरेक्ट करना पिक्चर में का अनुभव रहिस? हाँ, एक डायरेक्टर ला डायरेक्ट करना तो बहुत बड़ी एक बात है। तो ओकर शुरुआत कैसे होय रहिस हे, कैसे आपके दिमाग में आइस कि बनाना है? ओला मोर गुरु जो है सतीश जैन जी ला सुनाए रहे हूँ। हाँ। तो वो सुन के बोले कि मैं भी तो तेरे फिल्म में एक्टिंग करूँ। म्यूजिक इंडस्ट्री में जब आप आए रहे हो तो स्ट्रगल जो देखे हो, वो अनुभव ला भी ये पिक्चर के कहानी में शामिल करे हो? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जब हम शुरू करे रहेन ये फिल्म मोर छइयां भुइयां, हाँ। तब छत्तीसगढ़ में कुछ नहीं रहा है। नहीं रहिस हे। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। आप मन देखत हो एसबी फिल्म्स एंड मीडिया। मोर नाम है तेजेश्वर साहू। अउ आज मैं पहुँचे हूँ छत्तीसगढ़ी पिक्चर संगी रे लहुट के आजा के एक प्रमोशनल कार्यक्रम में। अउ हमर बीच मौजूद है फिल्म के डायरेक्टर बाबला बागची जी। सर, हमर चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार। तो ये जो पिक्चर है संगी रे लहुट के आजा, सर, कौन से तारीख को ऑडियंस मन ला देखे बर मिलही? ये 20 जून 2025 को आवत है। आप मन ला पूरा छत्तीसगढ़ में रिलीज होवत है, उसी तारीख को देखने को मिलही। तो सबो झन ला झारा झारा नेवता है संगवारी हो, 20 जून को आना है। लेकिन ओकर से पहले हमन पिक्चर से जुड़े बहुत ही मज़ेदार बातचीत डायरेक्टर साहब से करने वाला हन, काबर कि एक जर्नी बहुत साल के आप मन भी एकर साथ गुजारे हो पिक्चर के साथ, है। तो सर, ये पिक्चर के शुरुआत आप सोचे रहो कि काबर कि एक संगीत वाला पिक्चर है, तो ओकर शुरुआत कैसे होय रहिस हे, कैसे आपके दिमाग में आइस कि बनाना है? देखो, मैं खुद एक संगीतकार रहे हूँ। जी। संगीतकार हूँ तो मोला कहीं ना कहीं लगत रहिस हे कि संगीत के ऊपर एक फिल्म बनना चाहिए। संगीत, छत्तीसगढ़ में, जी, जी। है ना? तो मैं वो कहानी ला बुनत हों, बुनत, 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 बुनत बन गे। हाँ। स्क्रिप्ट बन गे। हाँ। तो ओला मोर गुरु जो है सतीश जैन जी ला सुनाए रहे हूँ। हाँ। तो वो सुन के बोले कि मैं भी तो तेरे फिल्म में एक्टिंग करूँ। अच्छा। मैं घलो तोर फिल्म में एक्टिंग करूँ। सर खुद अपन आप खुद से बोले स्क्रिप्ट सुन के। जी। तो उनसे आशीर्वाद लेके शुरू करे रहे हूँ। हाँ। तो आज एक मुकाम पे पहुँच गए हैं, फिल्म रिलीज होने के मुकाम पे। तो काफ़ी लंबा अरसा है पिक्चर के साथ आप मन गुजारे हो। ऐसा नहीं है, मतलब हमारा जो फिल्म के जो, हमार फिल्म के जो टाइम जोन है, ओके। टाइम जोन, अच्छा। वो आप मन जब देखहू ना फिल्म ला, हाँ, हाँ। तो आप मन ला लगही कि अतका टाइम काबर लगे फिल्म शूट करने में। हाँ। सर, मैं आपसे जानना चाहूँ कि जैसे कि आप मन खुद एक डायरेक्टर हो, है ना, पिक्चर के साथ में आप एक खुद संगीत निर्देशक भी हो, तो कहीं ना कहीं म्यूजिक इंडस्ट्री में जब आप आए रहे हो तो स्ट्रगल जो देखे हो, वो अनुभव ला भी ये पिक्चर के कहानी में शामिल करे हो? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल भाई, सही पकड़े हैं। वो जो अनुभव होते हैं ना, पहली बार मोला छइयां भुइयां में ब्रेक मिले रहिस हे। जी। सतीश जैन जी मोला ब्रेक दिए रहिस हे। तो वो जो अनुभव है मुंबई के, जब हमन शुरू करे रहे, जब हम शुरू करे रहेन ये फिल्म मोर छइयां भुइयां, हाँ। तब छत्तीसगढ़ में कुछ नहीं रहा है। नहीं रहिस हे। कुछ भी नहीं रहिस हे, ना स्टूडियो, ना म्यूजिशियन, कुछ भी नहीं। तो हमन ये जो स्ट्रगल है, मुंबई, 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 उड़ीसा, कलकत्ता, ये जो स्ट्रगल है, आना जाना, ओकर बाद मुंबई में स्ट्रगल का होथे, वो मैं जान, काबर के हम लोग स्ट्रगल करे रहे हूँ। और साथ में नया कलाकार मन हाँ, हमन स्ट्रगल करे रहे हूँ मुंबई में, तो हमन ला पता है कि का स्ट्रगल होथे, कैसे होथे, तो कहीं ना कहीं वो कनेक्ट करत है ये फिल्म। जी। तो ओला भी आप मन कहानी में पिरोय हो? हाँ, कहीं ना कहीं वो आप, ओकर झलक मिलही आप मन ला। जी, जी। तो फिल्म के जो कास्टिंग है, ओकर बारे में थोड़ा सा दर्शक मन ला बताना चाहूँ। हाँ, कास्टिंग एमा मुख्य कलाकार प्रतीक, प्रकाश अवस्थी, जी। सिल्की गुहा, शिखा चितंबरे, योगेश अग्रवाल जी, जी। पुष्पेंद्र सिंह जी, और विशेष कलाकार, विशेष जो एक्टिंग किए हैं सतीश जैन जी, जो आज के छत्तीसगढ़ के सबसे बड़ा सुपरस्टार सतीश जैन जी है। तो वो मोर गुरु भी है, तो वो है इस फिल्म में, वो एक बहुत दमदार एक्टिंग करे रहिस हे, एक रोल करे रहिस हे। और मोहन सुंदरानी जी, लकी सुंदरानी जी, बहुत सारे मंजे हुए कलाकार हैं ये फिल्म में, और बहुत दमदार कलाकार है, बहुत मजा आही आप लोग मन ला देखे। अच्छा सर, एक रोचक क्वेश्चन मोर दिमाग में आ गे, जैसे कि आप मन बोले हो कि सतीश जैन जी खुद डायरेक्टर है, लेकिन एक डायरेक्टर ला डायरेक्ट करना पिक्चर में का अनुभव रहिस हे? हाँ, एक डायरेक्टर ला डायरेक्ट करना तो बहुत बड़ी एक बात है। ओकर से बड़ी बात है कि मोर गुरु ला मैं डायरेक्ट करत हूँ, जेन से मैं काम सीखे रहे हूँ, ओला मैं डायरेक्ट करत हूँ, वो बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी उपलब्धि घलो है, हाँ, हाँ। मोर बर। हाँ। काबर कि ओकर साथ अपन पहली एक म्यूजिक डायरेक्टर के रूप में काम करे, लेकिन अब ओला एज ए एक्टर आप अपन पिक्चर में रखे हो। हाँ, बहुत, बहुत, एक्चुअली वो जो अनुभव है, वो आप मन ला कैसे बताऊँ मैं कि एक गुरु ला जब एक शिष्य कि कैसे बताऊं कि सर, एला ऐसे करो, एला ऐसे करो। हाँ, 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 हाँ। कहीं ना कहीं दुविधा होत रहिस हे, हाँ। दुविधा कि कैसे बताऊं भाई, भैया ला कि ऐसे, हाँ। कि इतना बड़े डायरेक्टर भी है, हाँ। है ना, मोर गुरु है, हाँ। जेकर ले मैं काम सीखे रहे हूँ, ओला कैसे बताऊं? जी। तो लेकिन सर के पूरा सहयोग। बहुत, बहुत, बहुत सहयोग रहिस हे, बहुत ज़्यादा, और अभी भी है। तो कहीं ना कहीं उनका प्यार है जो मोर फिल्म में काम करे रहिस हे, तो ओकर बर मैं ओला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और आप लोग, आप मन ला जब देखहू ना वो कैरेक्टर ला, बहुत मजा आए। और पोस्टर में जो फोटो देखत हन, वो भी थोड़ा सा अलग अलग है, अलग है। आप मन देखहू ना तो आप मन लगही नहीं सतीश जैन है। टोटली अलग लगही। अच्छा, पूरा एकदम मतलब अलग कैरेक्टर। लगही और मजा आही आप लोग मन ला ओकर रोल देख के। सेम बात योगेश अग्रवाल सर भी कहत रहिस हे कि मैं एकदम अलग कैरेक्टर में करे हूँ। सबो कैरेक्टर जो है ना मोर फिल्म में, जो ओरिजिनल कैरेक्टर है सबो झन के, हाँ। ओकर से पूरा उल्टे है। तो सर, एक संगीत निर्देशक हमर साथ में बैठे हैं, तो आपके पिक्चर के कोई गाना आप गुनगुना देते हो? हाँ, बिल्कुल, जो टाइटल सॉन्ग है वो मैं सुना देता हूँ। मोर नैना नित खोजे तोला, कहाँ लुका गे तेहा, तोर मिलन के गीत मयारू गावत रहिथों मैं हा। काबर अइसे तरसाए तैं मोला तो बता, संगी रे, संगी रे। बहुत ही बेहतरीन ये गाना लगत सर। पिक्चर कहीं ना कहीं ट्रेलर हमन देखे हन, पूरा म्यूजिकल फिल्म है, बहुत ही अच्छा वाइब आवत है पिक्चर के। तो ये पिक्चर के हमन आप ला बहुत गाड़ा गाड़ा बधाई देवत हन। और 20 जून को पिक्चर आही संगवारी हो, आप मन जरूर जाहू अपन नज़दीकी सिनेमा घर में ये पिक्चर ला देखे बर। और सर, फाइनल मैसेज ऑडियंस मन बर का बोलहू? आप मन हमर भगवान हो, और जब तक आप मन टाकीज तक नहीं आहू फिल्म देखे बर, तो हमारा जो फिल्म बनाना है वो विफल हो जाएगा। तो आप मन से बहुत बहुत गाड़ा गाड़ा निवेदन है कि 20 तारीख, 20 जून 2025, आप मन बहुत बहुत संख्या में आके फिल्म ला देखहू और बहुत बहुत प्यार दुहू हमन फिल्म ला। तो संगवारी हो, 20 जून को आप मन ला देखे बर जाना है पिक्चर संगी रे लहुट के आजा। और आज की ये बातचीत कैसे लगिस हे, छइयां भुइयां पिक्चर के जो संगीत निर्देशक सर हमारे बीच पहुँचे हुए हैं, बातचीत करत हे, कैसे लगिस हे बातचीत हमन ला कमेंट बॉक्स में बताहू। और ऐसने ही खबर बर, ऐसने ही मज़ेदार इंटरव्यू बर ये चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक और शेयर करो। मुलाकात करथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार, जय जोहार।